नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भया न लागे जार चित्ते कि प्रयोजन तार ग्रंथे सुख स्वभावे आत्माराम ताहांको ग्रंथे किवा श्रम काहार अर्थे दास सूत अभ्यास कले भागवत निर्लेप जोगी से जुगते संशय लागे आम्भ चित्ते शुणी संशय मुनि कथा कहती सुत ब्रह्मवेता। सुत वाच स्वभावे मुनिकर चित्त ग्रंथरे नुहई ग्रंथित तथापि अकिंचन पणे भजन्ति गोविन्द चरणे जेणु सकल भूते हरि परम आत्मा रूपे पूरी तेणु भगति अतिरेके कहन्ति एक कुआरेके से सुख मुनि शुद्ध चेता नित्य अभ्यासे कृष्ण कथा। भगत जनप्रिय थे जाहार जन्म ए जगते एबे हो सुण विप्रजने हरिचरित अवधाने भगत परीक्षित कथा पण्डुनन्दनଙ୍କ व्यवस्था कुरु पाण्डव युद्ध अन्ते वीरेग मिले वीर पथे भीमसेनर गदा बाजी दुर्योधनर जानु बाजी। पलाई गला प्राण डरे लुचिला व्यास सरोवरे एमन्ते होइला रजनी जले भालई भय घेनी कांदई जीवन विकले द्रोणनंदन देखि कूले युद्धे सकल वीर मारी ए भूमि अपांडवा करी तोते बसान्ति राज कूले अखंड अवनी मंडले। शुणी बोलोई नृपवर एबे हो पांडवा कर एबे बरिली सेनापति फेड़तु मोहर दुर्गति हेमंत कही अंधबला ताहार हस्ते जल देला द्रोण कुमार बेगे उठी धनु धइला दृढ़ मुष्ठी मंत्रिण नारा चपेसिला पांडव शिविरे पड़िला। द्रौपदी पांच जे कुमरे शोई नथिले अंतपुरे पड़ी काटिला तांको शिर शबद कला महाघोर शुणी कंपिले दिगपाळे पूरिला भूमि अंतराळे अति निंदित कर्म कला दैव बसे द्रोण बला द्रौपदी शयन उपेक्षी पुत्र मरण दुखे दुखी विकले कर रोदन तापासे मिलिले अर्जुन।
ଅନେକ ଶାନ୍ତି ବାକ୍ୟ କହି ବୋଲେ ଦ୍ରୌପଦୀ ମୁଖ ଚାହିଁ ଦ୍ରୋଣକୁ ମୋର ଶିର ବାଣେ କାଟି ସ୍ଥାପିବି ତୋ ଚରଣେ ତେବେ ହରିବି ତୋର ଶୋକ ତୁ ଏବେ ସ୍ଥିର ଚିତ୍ତେ ଦେଖ ସେ ବ୍ରହ୍ମବନ୍ଧୁ ଆତତାଇ ତାହାର ବୋଧେ ଦୋଷ ନାହିଁ ଏମନ୍ତେ ମଧୁର ବଚନେ ଶାନ୍ତି କରାଇ ତାର ମନେ ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ ଧରି ହସ୍ତେ ବସିଲା କପି ଧ୍ୱଜ ରଥେ ବେଗେ ଥାଇଲା ସଜ ହୋଇ ଦେବେ ଗଗନେ ଛନ୍ତି ଚାହିଁ ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଦ୍ରୋଣ ବଳା କାତରେ ହୃଦୟ କମ୍ପିଲା ବାଳକ ବୋଧେ ଛନ୍ନ ମନେ ପଳାଇ ଜୀବନ ରକ୍ଷଣେ ବେଗେ ପଳାଇ ଭୂମି ଗତି ପଶିଲା ଗହନ ବନସେ ପୁଣି ପଳାଇ ଘୋର ବନେ ଅନ୍ଧକ ରୁଦ୍ର ଡରେ ଯେହ୍ନେ ତାରି ରକ୍ଷକ କେହି ନାହିଁ ଶ୍ରମେଣ ଅଶ୍ୱ ନ ଚଳଇ ପ୍ରାଣ ରକ୍ଷଣେ ଦ୍ରୋଣ ସୁତ ମନେ ସୁମରି ବ୍ରହ୍ମଅସ୍ତ୍ର ତକ୍ଷଣେ ଜଳେ ସ୍ନାନ କରି ବ୍ରହ୍ମଶିରାକୁ ହସ୍ତେ ଧରି ସଂହାର ନ ଜାଣି ତାହାରେ ପେଶିଲା ଅର୍ଜୁନ ଉପରେ ସ୍ୱଭାବେ ବ୍ରହ୍ମଶିରା ନାମ ତେଜେ ବିରାଜେ ରବି ସମ ତାର ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜ ଚାହିଁ କମ୍ପଇ ଅର୍ଜୁନର ଦେହି ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ରକୁ ଭୟ କଲା ଗୋବିନ୍ଦ ମୁଖକୁ ଚାହିଁଲା ପଡ଼ି ଅଭୟ ପାଦ ତଳେ ବୋଲଇ ଜୀବନ ବିକଳେ ଅର୍ଜୁନ ବାଚ ହେ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ଯୋଗେଶ୍ୱର ଶରଣ ଜନଙ୍କ ସୋଦର ସଂସାର ଅନଳ ଦହନେ ଡରେ ସ୍ମରନ୍ତି ତୋତେ ଜନେ ତାହାଙ୍କୁ ଦେଉ ମୁଖ୍ୟ ଗତି ଅଭୟ ବ୍ରହ୍ମେ ସେ ପଶନ୍ତି ଆଦି ପୁରୁଷ ନିରଞ୍ଜନ ପ୍ରକୃତି ପରେ ତ ବିଶ୍ରାମ ସ୍ୱରୂପେ ମାୟାକୁ ସଂହରୁ କୈବଲ୍ୟ ରୂପେ ତୁ ବିହରୁ ଏଣୁ ତୋହର ଗତି ମୁହିଁ ମାୟାର ବଳେ ନ ଜାଣଇ ଏ ଜୀବ ଲୋକେ ଘୋର ମାୟା ତୁଟଇ ଯାରେ କରୁ ଦୟା ଏ ଯେ ତୋହର ଅବତାର ଖଣ୍ଡିବ ଅବନୀର ଭାର ତୋରେ ଶରଣ ଯେ ପଶଇ ସଂସାର ତାକୁ ନ ଲାଗଇ ଏଣୁ ମୋହର ଗତି ତୁହି ତୋ ମାୟା ବଳ ମୁଁ ଜାଣଇ ଏ ଯେ ଆଶଇ ବ୍ରହ୍ମସର তেজে আচ্ছাদি তিনি পুর স্বভাবে প্রচণ্ড দারুণ দেখি কম্পই মোর প্রাণ কহ কি করিবি গোসাই তো তহু আনগতি নাহি অর্জুন বাক্য শুনি হসি কহন্তি প্রভু ব্রহ্মরাশি